एगो पत्नी अपना पति से नवरात्र के महीना में कहताड़ी कि जो जो सामान हम लिख के भेजे वाले वो सामान हमारा के लेके आए नवरात्र के महीना में पूजा में कोई कमी ना होके के जाए कि जातड़ो बजरिया भूली जइहा ना पिया कि जातड़ो बजरिया भूली जइहा ना पिया कि ले अइहा हे राजा ले अइहा हे राजा चोर चुनरी चोरी काला ले अइहा हे राजा चोर चुनरी चोरी काला जातड़ो बजरिया भूल जइहा ना पिया जातड़ो बजरिया भूल जइहा ना पिया ले अइहा हे राजा ले अइहा हे राजा चोर चुनरी चोरी काला ले अइहा हे राजा चोर चुनरी चोरी काला सोना चांदी महल अटारी गाड़ी घोड़ा हो जा हिरौरा के बाबा रावले बिहला के वो सुंदर गोदी में लाला लेके खिलावत है मैया जी के ठीक बाड़े गोदी में लाला बाजा पावे पायल हाथ में कंगना लीला रे हमारा से पूरा सजना मन में साथ भाविया मन में साथ भाविया हरे राजा हरे राजा जाए पट जिनवा भैर माई के
बस आज बापिया ये अर्ज तोहरा से बस आज बापिया मिले आई हा रे राजा मिले आई हा रे